मैं बिहन चल तोला भर्ती करके आ जाथों स्कूल ले, तहां मैं खेत उत जाहूं। मैं नहीं जाऊं स्कूल में, पढ़े के मन नहीं लगे, मैं नहीं पढ़ूं। झिकट ले चाचा, बिकट घूमथे। ते ड्रेस व्रेस ला पहिरत नहीं टूरी, चल तो जल्दी, तोला भर्ती करके आहूं मैं। मैं नहीं जाऊं कहात हों ता। ते जाथस नहीं जाथस टूरी, तो झिकत लेहूं ते स्कूल नहीं जाबे ते। ये टूरी हे ना, गधी निकल जी घलो, इसमें पढ़ाई लिखाई नहीं करही ते। चल स्कूल। सर, लइका ला भर्ती करना हे सर। भर्ती चलत हे, है ना? टीसी वीसी लाओ जी। ये लाए हूँ सर, सब ला छठी भर्ती करना हे। ठीक हे, ये दे लिखा पढ़ी करत हूँ, भर्ती हो गए। चल बेटा, अंदर जाके बैठ। ठीक हे सर, धन्यवाद, मैं जात हूँ। अभी भर्ती करके आ चाचा, भाग के आ गए स्कूल ले। ते कैसे स्कूल ले भाग के आ गए? कखन अभी भर्ती करके आ हूँ। गुरुजी हा गधा होगा तो तेकरे सेती नहीं पढ़ा कि तमे आ गए। गुरुजी हा गधा नहीं हे, ते गधा।